भोजपुरी स्पीड न्यूज में सभी के स्वागत बा। बता रहल बानी कि ई खबर भोजपुरी के पावर स्टार यानी कि पवन सिंह जी के देवी गीत से जुड़ल बा। जी हाँ, रउरा सभी के खबर विस्तार से बताई। ओकरा से पहले एगो छोटा सा आग्रह करतानी कि रउरा सभी अगर अभी तक भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कइले तो देर ना करी, फटाफट सब्सक्राइब कर दी, बगल में बेल आइकन दबा दी, साथे साथे वीडियो के लाइक भी कर दी। जी हाँ, देर ना करते हुए खबर के तरफ लेके चलतनी। तो बता रहल बानी रउरा सभे से कि भोजपुरी के सुपर स्टार यानी पावर स्टार कहे वाला पवन सिंह जी के रउरा सभे एगो और नाम से जाने नी। जी हाँ, उ नाम हवे सरस्वती पुत्र। रउरा सभे तो पूछिए गई लोग। जी हाँ, रउरा सभे के बता रहल बानी कि पवन सिंह जी के प्रत्येक साल नवरात्रि में एगो अलग अंदाज, एगो अलग मिजाज देखे के मिलेला। जी हाँ, तो वही तरीका से इस साल यानी 2022 के नवरात्रि के भी पवन सिंह जी काफी जोरों शोरों से तैयारी कर चुकल बारन। जी हाँ, रउरा सभे के सही बता रहल पवन सिंह जी के देवी गीत रिकॉर्ड हो संपन्न भी हो चुकल। यह गीत में म्यूजिक डायरेक्टर के रूप में छोटे बाबा, साथे साथे आर्या शर्मा जी और प्रियांशु सिंह जी म्यूजिक दिले वालों। साथे साथे यह गीत में कलम के जादू से विजय चौहान जी बहुत अपन कलम के जादू दिखैले बारन। साथे साथे यह गीत में बहुत सुंदर अरुण बिहारी जी भी लेखनी कैले बारन। और एगो पवन सिंह जी के साथ एगो बहुत सुंदर गायिका गीत गोले बारी, जेकरा के रउरा सभे भली बाती जानत पहचानत नहीं लोगिन। जी हाँ, जेकर नाम शिल्पी राज है। जी हाँ, सही सुन रहल बानी रउरा सभे। तो बहुत जल्दी पवन सिंह जी के देवी गीत रउरा सभे के सुने देखे के मिली। जी हाँ, रउरा सभे के सबसे पहले भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के माध्यम से ही सुने देखे के मिली। साथे साथे रउरा सभे के ई बताई कि खबर कैसन लागल, ई कमेंट बॉक्स में आप राय जरूर रखें। साथे साथे रउरा सभे ढेर सारा शेयर करें। धन्यवाद।